आके मोला सरपंच पद से खड़े करके जिताए हो, येकर लिए मैं तुमला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। संगवारी हो, ये सरपंच के काम एक सर्व के नोहे मोर दाई ददा हो। अरे बहुत बड़े समस्या झेले बर लगथे। वइसे हमर छत्तीसगढ़ सरकार के हर कार्य योजना ला मोर पंचायत में गंगा के धार बहा देव यार। वइसे मोर पंचायत में कोई प्रकार की कमी नहीं है संगवारी हो। गहरीकरण, सामुदायिक भवन, नल जल, बिजली, स्कूल, सड़क, वइसे हर चीज पर्याप्त कर देव यार, कोई चीज के कमी नहीं है। लेकिन कमी है ना तो मोर घर में ही कमी है। मोर घर में मोर छोटे छोटे लइका है और वो लइका मन के देखभाल करने वाले ओकर माँ नहीं है। अगर मैं घर से कहीं बाहर चले जाथंव भैया हो, लइका मन घर में बिन आधार के रहे रथे। और घर डहर जाके मोला पता लगाना चाहिए भैया हो कि लइका मन अभी मोर का करत हे। ये ममता, अरे ये किशन, अरे देख ना गा, घर ला छोड़ के कोई डहर गे, लइका मन सट ले खुद डहर निकल जथे और ये घर के कपाट बेड़ी ला खुला खुला रख दे रथे। ये ममता, अरे ये किशन। वाह रे मोर लइका हो। अरे कहाँ गे हो बेटा तुमन गा? हम तो खेले गे रहेन गा। किशन? हाँ। खेले बर गे रहे हो, अच्छा करे हो बेटा। पर ये घर के कपाट बेड़ी लगा के जाना चाहिए गा। बाबू बताओ, हाँ, ए टूरी ह ना पाछू निकलिस हे गा। ए टूरी अइसने करत रथे हो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। ए टूरा ह ना, हाँ। इंचे के टूरा मन सन खबाखब गुटखा खावत रहय गा। ये टूरा हा गुटखा खात रहय। त गा। हव रे। नहीं खांव गा। तेरे कहा के गुटखा खाने वाले, लगाहूं मुटका में ना, याद आ जाही गुटखा खा। बाबू, एती आ तो गा। अरे का हो गे? आ ना त गा। अरे का हो गे? अउ काली नहीं गा। ए रेमटी टूरी हा, देख ना बाबू, फेर पोंछाथे। ये चटने का ले? रेमटी कभी? काली गा, मंजन घसत रहय गा। काली ये हा मंजन घसत रहय। हाव, अउ मोला देखिस नहीं बाबू, हाँ। अइसे गा ड्रेस से पोंछत रहय गा। अरे बिना पानी के घसत रहय। तेरे कहा के बिना पानी के मंजन घसने वाले, पेट में बंधई गोला ना, याद आ जाही मंजन। वाह रे मोर लइका हो, मैं ये तुम्हर मन के मया प्रेम ला देखों बेटा, अरे मोर मन गदगद हो जाथे गा। ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। अगर तुम्हें छोटे उम्र में नशा पानी करहू रे मोर लइका हो, अरे ये कोमल जइसे शरीर के का हाल रही बेटा? बाबूजी, आज के बाद ना कुछु नशा नहीं करन गा। आज के बाद बिल्कुल नशा नहीं करना है। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। आज के बाद महूं नहीं घिसों गा। हाँ, बिल्कुल नहीं घसना है, बतात हंव। 1, 2, 5। ओए बाबू, 2 होय गा। 5 करत के कही हो। आ तो गा। का हो गे हो? आ तो। अरे का हो गे? आ तो। इदिसनी छोटे छोटे लइका मन हा माँ, माँ, माँ अइसे कहि कथे गा। हाँ। त हमर माँ हा कहाँ गे हे त गा? अब्बड़ दिन होगे। तोर माँ ले केहेस ममता। हाँ। तोर माँ ना बेटी तोर ममा घर गे हे वो। ममा घर? हाँ बेटा। त अब्बड़ दिन होगे ममा घर, कइसे करत होही पापा? आज तोर ममा फोन लगाइस। हाँ। हाँ तो हमर गांव के मड़ई मात्र 2 दिन अउ बचे हे गा। मड़ई ल देखही दीदी ह, ओकर बाद पहुंचा देहूं कहत रहय। वाह, तब ले जा ना गा, माँ के अब्बड़ सुरता लागत हे। जा ना मेरे डैडी। ममता, ते मोर बात ला समझे के प्रयास कर बेटा। आज ना मोर जनपद में अर्जेंट काम हे, आज भर में नहीं जा सकंव। काली तोला केहे बर नहीं लगे रे मोर लइका, मैं हा खुदे चल देहूं बेटी। ये देख ले ना, टूरी छोटे छोटे बात पर अइसने करत रथे हो। वाह बाबूजी, वइसने तो कथस गा, आज काम हे, काली काम हे, जा ना गा माँ, ला ला ले ना गा। किशन? हाँ? अरे ते जाने सुने के लइका हस बेटा, अगर ते ममता ल मनाते, ममता मान जतिस यार। बाबूजी, ते जानत हस ना, ममता ना माँ के अब्बड़ सुरता करथे गा। किशन? हाँ। अरे ममता अपन माँ के सुरता करथे, 1 रुपया निकाल के देते टूरी, चॉकलेटे खात त भुला जाथे। बाबूजी, ममता चॉकलेट नहीं मानने वाला नहीं है गा। अरे तोला मनाए लगही तब। ले गा, मना के देख ले नी गा। कैसे नहीं माने कथस ले देखत रह। ममता, ये चॉकलेट बेटी, ये चॉकलेट वो? नहीं। नहीं खा। हाँ। नहीं खाबे त मैं लइका मन ला बांट देहूँ बता। अरे वाह संगवारी हो, अगर ये लइका मन के माँ ह इकर मामा यहाँ रहिस, मैं जाके तुरंत ले आतेंव मोर दाई हो। लेकिन ये लइका मन के माँ तो लइका मन ह छोटे छोटे रहिन तब से ये दुनिया से गुजर गे। अउ आज तक मैं लइका मन ला बताए नहीं हूँ कि ममता किशन तुहर मन के माँ नहीं हे बेटा करके। पर आज ये लइका मन जिद करत हे, तो मोला बताए बर लगही भैया हो। अउ कब तक यार ये बात ला मोर तक छिपाए रखे रहूं, आखिर एक दिन बताए बर लगही। एकर से अच्छा बता देना उचित हे। ममता, अरे किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। तुमन तुहर माँ के याद करथो रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। ये मोर दोनों नैना से आंसू बहत हे बेटा। काबर बाबूजी? ममता। हाँ बाबूजी। हमारे घर में का चीज के कमी हे बेटी? कुछु चीज के तो नहीं हे बाबूजी। वैसे भगवान के दया हे, हमर घर में हर चीज पर्याप्त हे ममता। हाँ बाबूजी। कोई चीज के कमी नहीं हे रे मोर लइका। हाँ बाबूजी। मैं तोर माँ की खातिर का नहीं करेंव बेटी। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के लिए नाना प्रकार के करेंव किशन। हाँ बाबूजी। आज मैं रुपया, पैसा, धान, कोदो ला, ये गंगा के धार बहा देंव किशन। हाँ बाबूजी। पर बेटा, मैं तोर माँ ला नहीं बचा सकेंव किशन, नहीं बचा सकेंव बेटा। बाबूजी। बाबूजी, हमर माँ ये दुनिया में नहीं हे बाबूजी। नहीं किशन, नहीं बेटा, नहीं। बाबूजी। हाँ बेटी। ते का बोलत हस बाबूजी? ये दुनिया में तुहर मन के माँ नहीं हे ममता। बाबूजी, ए दुनिया में हमर मन के माँ नहीं हे बाबूजी। अउ आज तक ए बात ला हमर करा काबर छिपाए रखे बाबूजी? ये मोर छोटे लइका मन ला दुख दर्द मत होय करके बात ला मैं छिपा के रखे रहेंव रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटा। अउ आज बतात हस हमर मन के माँ ए दुनिया में नहीं हे कहिके, त हमन ला दुख नहीं होही का बाबूजी? दुख काबर नहीं होही? माँ हरे, दुख तो होबे करही रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। आज के दिन में हमर मन के माँ ह रतिस बाबूजी, हमन ला पढ़ातिस, लिखातिस, सिखातिस, अउ मोला पर के दुवारी भेजतिस बाबूजी। हाँ बेटी। तुहर मन के नाम रोशन ला जला तो ले रतेंव ना बाबूजी। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। वास्तविक में सियान मन कथे ममता। हाँ बाबूजी। माँ के सिखोल बेटी अउ बाप के सिखोल बेटा कथे। हाँ बाबूजी। बेटी के जात ल केवल माँ ही सिखा सकथे ममता, माँ ही सिखा सकथे बेटी। बाबूजी, का होइस बाबूजी? हमर मन के किस्मत में माँ के सुख नहीं लिखा हे बाबूजी। लिखा हे मोर लइका। लेकिन माँ रथे ते बहुत बड़े आधार हरे बाबूजी। बहुत बड़े आधार होथे बेटा। अउ सबले तो ज्यादा जरूरत हमन ला माँ के हवे ना बाबूजी। माँ के जरूरत हे बेटा। त हमला कुछ भी समझस बाबूजी, कोई डहान ले खोज के हमर बर माँ लान दे बाबूजी। ये मोला का सुने बर मिलत हे बेटी? अरे मैं तो सपना में भी नहीं सोचे रहेंव मोर लइका कि मोर ममता किशन ऐसा टाइप के बोल करके। ममता, हाँ बाबूजी। ये जबान ले तैं वापिस कर ले बेटी, वापिस कर ले। नहीं बाबूजी। माँ के जगह में अपन बाबूजी के कलेजा ला मांगहूँ। अरे मैं तुमला तुरंत निकाल के दे सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुमला माँ लान के नहीं दे सकूँ ममता, नहीं दे सकूँ बेटी। हमला माँ चाहिए बाबूजी, माँ चाहिए। जे दिन बेटी, तैं अपन हाथ से खाना खाए बर नहीं सीखे रेहेस रे मोर लइका। वो दिन मैं तोला अपन हाथ से खाना खिलाए बर सिखायेंव। जे दिन रेंगे चले बर नहीं सीखे रहेस बेटी, मैं तोला उंगली पकड़ के रेंगाए बर सिखायेंव। वो दिन तोला माँ के जरूरत नहीं पड़िस ममता, लेकिन आज, आज काकर कहना ला मान के माँ के जरूरत हे कथस ममता। मैं नहीं ला सकों बेटी, नहीं ला सकों। बाबूजी, किशन। ममता सही बात ला कहत हे बाबूजी। किशन, ये ममता के बहकावा में ते मत जा बेटा, मत जा किशन। सुख बांटे में दुख कम होथे बाबूजी, ज्यादा नहीं होय बाबूजी। किशन। का सोचे रहेस बाबूजी कि माँ के ममता दे डारहूं कहिके? मैं तो माँ के ममता देवत हों कहत रहेंव किशन। नहीं बाबूजी, बाप सिर्फ मया दे सकथे बाबूजी, माँ के ममता नहीं बाबूजी। हाँ, किशन। एकरे पाय के ना, लइका के पहली शब्द माँ निकलथे बाबूजी, माँ। लइका मन के पहली शब्द माँ निकलथे बेटा, माँ निकलथे मेरे लाल। बाबूजी। हाँ किशन। हमर बर कोई भी हालत से माँ ला दे बाबूजी। नहीं किशन, मैं तुंहर बर कोई शर्त से माँ नहीं ला सकों बेटा, नहीं ला सकों। बाबूजी, अगर माँ नहीं लाबे ना, ते आज के बाद ममता मैं खाना पीना त्याग देहूं। ऐसे मत करो बेटा, ये दुनिया में तुंहर से बढ़ के अउ मोर बर कोई चीज खुशी नहीं हे। का होइस, तुम कहत कि बाबूजी, हमर मन बर ते माँ ला ले कहिके, मैं तुंहर मन बर जरूर माँ लाहूं बेटा। हाँ बाबूजी। मैं तुंहर खुशी देखे के खातिर कुछ भी कर सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुंहर आँखी से आंसू नहीं देख सकों बेटा। मैं तुंहर मन बर जरूर माँ लाहूं गा। हाँ बाबूजी। ममता। हाँ बाबूजी। एक काम कर, मोर थैला ला, मैं बहुत जल्दी जाहूं बेटी। हाँ बाबूजी। अउ सुनत हस किशन? हाँ बाबूजी। मोर हाथ ले बेटा, ये घर ला छोड़ के कहांचो नहीं जाना हे गा। बाबूजी, अउ जल्दी आए के कोशिश करबे गा। मैं बहुत जल्दी आए के प्रयास करहूं बेटा। हम ना तोरे रस्ता देखत रहिबो गा। रस्ता देखे ना। हाँ। अउ सुनत हस किशन? हाँ। ये टूरी तोला बिना पूछे कहांचो जाही, जरूर मोला बताबे बेटा। बाबूजी, ममता ना मोला छोड़ के कहांचो नहीं जाय गा। हाँ, बिल्कुल कहांचो नहीं जाना हे, बतात हों। कोई डहा जाथों गा, त ए टूरा हा पीछू पीछू आथे गा। अरे! बाबूजी बताओ, एक आध दिन सुते रहिथों नहीं गा, त चुप्पे उठ के रेंग देथे गा, लगा के टूरी हा। थप्पड़। मोर बर मम्मी जल्दी से लाबे। बहुत जल्दी लाहूं रे मोर लइका। अउ मोर बर खउवा लाबे। एक झोरा लाहूं खउवा। तहन मैं हा खाहूं ना। नहीं, मैं खाहूं। जल्दी से लाबे। बहुत जल्दी लाहूं रे मोर लइका। टाटा पापा। टाटा बेटी। बाय पापा। टाटा ममता, टाटा बेटा, टाटा। अरे वाह संगवारी हो, अरे मैं तो लइका मन ला बता के निकल गेंव यार कि ममता किशन, मैं तुंहर बर माँ लाए बर जात हों बेटा करके, लेकिन मैं जांव ते जांव कइसे टाइप के जांव संगवारी हो। अरे जाए बर यार मोर हिम्मत नहीं होत हे, आगे डहा चले बर मोर कदम नहीं उसलत हे। हाँ, पर ए गांव में मोर एक झन संगवारी दिलीप नाम के, अगर मैं ओ लड़का ले चल कहूं ना, ते मोर साथ में जरूर जाही। काबर ओ लड़का मोर घर में रथे अउ बनी मजूरी करथे, अगर चल कहूं ते मोर साथ में जरूर जाही। लेकिन मैं तो एक झन नहीं जांव यार, अरे जाए बर मोर हिम्मत नहीं होत हे। अरे नहीं जांव मैं एके झन, अरे नहीं जांव मैं एके झन, बाईला मोर। हाय मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। हाय मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय बर। नइ जांव एके झन, नइ तो जांव एके झन, बाईला मैं लाय बर। हाय मोर जिवरा ह डर्राथे उहाँ जाय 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 बर। अरे ए दिलीप, अरे हवस गा? लगथे मोला सरपंच भैया आवाज लगाथे तइसे लगथे। थोड़े भी बहिरी में निकल के देखना चाहिए। अरे वाह। ए दिलीप। पाँव परत हों भैया, पाँव परत हों गा। अरे खुशी रह बाबू, खुशी रह गा। अइसे का काम पड़ गे, मोला आवाज लगातावत हस गा? दिलीप राम, अरे मैं तोर करा एक बहुत बड़े खास काम लेके आथों मोर भाई। अगर ते मोर बात ला मान जाते ना, हाँ। बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। अइसे का बात हे भैया? दिलीप राम, हाँ। अरे बात तो मैं सपना में नहीं सोचे रहेंव मोर भाई रे, लेकिन का करबे गा, आज लइका मन सामने में लान के खड़े कर दिन मोर भाई। जे बात ला ते सपना में नहीं सोचे रहे, हाँ मोर भैया। तेला लइका मन सामने में लान के खड़े कर दिस। सामने में लान के खड़े कर दिन। ऐसे का बात है भैया? दिलीप राम। हाँ भैया। लइका मन के कहना है मोर भाई, बाबूजी, हमर बर ते कोई करा ले माँ ला ले करके भैया। लइका मन के विचार है कि कोई कर ले माँ खोज के ला ले हाँ, दिलीप। लेकिन तोर का विचार है भैया? वैसे तो विचार मोर नहीं रिहिसे मोर भाई रे। हाँ। लेकिन बहुत सोच के देखेंव ते सही बात गा। आज वो लइका मन के माँ रतिस दिलीप, आज माँ के साथ साथ में काम बुता ला सीखतिस और माँ के संस्कार पातिस मोर भाई। सही बात है भैया। और वही आशा लगा के तोर करा आहों गा। काबर दिलीप 17 जगह के उठइया बइठइया हे, हो सकथे ओकर पता में कोई जगह लड़की होही का करके मैं हा तोरे करा आहों भैया। लड़की के बात करे भैया। हाँ दिलीप। लड़की के पता मोर करा है। अरे तोर पता में लड़की है? हाँ। अरे वो कोन गांव है मोर भाई? भैया, हमला जाना पड़ही ग्राम चिचबोड़। चिचबोड़? हाँ। अच्छा, वहाँ लड़की पता चले है? हाँ भैया। ये बता दिलीप, और वहाँ तोर जान पहचान के रथे गा? ओ गांव में मोर भांटो रथे, भांटो। अच्छा, वो गांव में तोर भांटो भी रथे? हाँ। अरे यार, उसन में तो हमार काम बिल्कुल खास से जमे। हाँ। टाइम निकल है मोर भाई, चल तत्काल निकलथन। ले चल भैया, चल। अरे चल भैया, चल यार, चल। लीम के डंगाली चढ़े करे लागे ना। ठगवा कर पानी ह जगे, उड़े बैठे किसान। ए विधाता का मोर, कैसे बचाहूं परान? संगवारी का मोर, कैसे बचाहूं परान? लीम के डंगाली चढ़े करे लागे ना। ठगवा कर पानी ह जगे, मुर्दर बैठे किसान। ए विधाता का मोर, कैसे बचाहूं परान? संगवारी का मोर, कैसे बचाहूं परान? ए भैया, हाँ दिलीप। ए पहुंच गेन ग्राम चिचबोड़। अच्छा, इही गांव हरे गा? हाँ। अरे ये दिलीप राम। ओए। अरे ते तो मोला ऐसे शॉर्टकट रास्ता में लाए मोर भाई। अरे एकदम जल्दी पहुंचा देस गा। हाँ भैया, अउ इही घर हरे मोर भांटो घर। इही घर हरे तोर भांटो घर? हाँ। अरे ये दिलीप। ओए। अरे तोर भांटो घर तो अति सुंदर है यार कि मैं बता नहीं सकूं। हाँ भैया। एक काम कर, आवाज लगा के देख, तोर भांटो घर में है नहीं है तो फिर पता चल जाही। ले ठीक है, आवाज लगा के देखथंव। ए भांटो, ए भांटो, भांटो। अरे कोन जी? मैं दिलीप हरों, दिलीप। अच्छा, सारा हरस का रे? हाव, हाव। चला भीतरी डहन आ। ले आवत हों, पाँव परत हों भांटो। ले खुशी रह। ए भांटो, हाँ। मैं तुंहर घर काबर आहों जानत हस? अरे मोला पता नहीं है यार, कब आहत जी? वाह, ते हा रविवार के दिन बालोद में बताहस, तेकर बताय हों गा। अरे मोला भुला गे हे ता। भुला गे हे? हाँ। वाह, तुंहर गांव में बइठे टूरी हे केहे हस, तेकर बताय हों गा। अच्छा, बइठे वाले टूरी कथस रे? हाँ। है ना, हमर गांव में बहुत अकन हे बइठे वाले। बहुत अकन हे? हाँ। तब ले कति अकन हे? आगू डहन देख, पूरा चारों मुड़ा देख, पूरा बइठेच वाला। ए! मैं हा अइसन बइठइया नी कहत हों। ए मन ह बइठे बइठे हे, फेर बिना पानी के बइठे हे। अइसन बइठइया नी कहत हों भांटो। काकरो बिहाव हो जाय रथे, अउ बिहाव के बाद तलाक हो जाय रथे, अउ ओ ह मइके में आके बइठे रथे, ओइसन बइठइया कथों गा। अच्छा, है ना, ओसनो वाले हे। ओइसनो वाले हे? हाँ। त काकर घर हे? ते ह एक काम कर। का काम? ऐसे सीधा जा। ऐसे सीधा? बस आगूच में हे। त ए भांटो, उकर घर के लड़की रहय चाहे लड़का रहय, उकर नाम पता बता ना गा। टूरी के भाई के नाम हे मंगलू। टूरी के भाई के नाम हे मंगलू। मंगलू। नी भुलाय भांटो, नी भुलाय। काबर नी भुलाय? मंगल क्या होही ओहा? तेकर पाय के ओकर नाम धर दे हे मंगलू। ठीक हे भांटो, हमन जात हन ना। हव। हव। ए भैया, हमला जाना पड़ही सीधा, अउ सीधा जाके टेड़गा मुड़ना हे कोंटा में। अरे, त नाम पता पूछ डरे हस गा? नाम पता सब पूछ डरे हों। पूछ डरे हस ना? हाँ। अरे, वइसन में चल भैया जल्दी। ले अरे चल। ये दिलीप। ओए। अरे, वो बताय ना, वो हिसाब से तो यार, मोला इही घर होही तइसे लगथे। हाँ। एक काम कर, आवाज लगा के देख, होही त हव कही या तो फिर नो हे कही। अरे, देख चिल्ला के। ठीक हे, आवाज लगा के देखथों। अरे, देख। कोन हे जी? ले ना फेर काकर आरो मिलत हे ना। कोन हो गा? वाह रे नऊ ठाकुर, कोन हो गा करत हे ले? एला मैं 10 बजे के बलाहूं, ये 12 बजे पहुंचथे। हर दरी असने तमाशा। ए साल नउ ठाकुर, तोर साल भर के जेवर ला काटहूं ना, तब पता चलही। चला भीतरी तन। मैं हा टूरी देखइया आंव दाई ददा हो, त ए सगा हा नउ ठाकुर देखइया ए। का कहाथे मोला, आ ले ले रे नउ, तोर साल भर के जेवर ल काटहूं ना, त तोल पता चलही कहाथे। महूं ह निंग ले लेंव सगा, तोर साल भर के मेछा दाढ़ी बाढ़े होही, तेला ए टाटा कंपनी के रापा म सोय लुहूं। चलना चाहिए, भीतरी डहा निंगना चाहिए। ले आओ ही तन। का तमाशा करथो ठाकुर? ऐसे करो, गरम पानी निकालो। मैं धोखा खा गेंव संगवारी, मैं हमर गांव के नउ ठाकुर ए का कहत रहेंव। मैं ह बनाए बनाथों। ठाकुर हरो जी? नोहों तब ले बनाथों। अच्छा। फेर गरम पानी में जादा बनाथों। ठंडा दिन में एक नंबर। हाँ, अउ बॉयलर ला कइसे करथे? हाँ। ओइसने बोर के नीसथों। का सगा तहूं अब्बड़ मजा किया। सुनत हस संगवारी? ओए। मैं तोला पहिचाने में नइ पहिचानत हूं। काकर घर जात हस, नाव ला बताबे त बता दूं। अइसे? तो जी। ए, साले मंगलू घर के देख रहे जी। अरे यार, बने ढंग के नाम ले ले। अरे, मैं कहीं नइ कहत हों गा। हाँ। साले मंगलू घर के देख रहे कथों जी। वो दे ना, ये साले ल काबर आघू म लगात हते हैं। अरे मंगलू मोरे नाम हे। तोरे नाम हे? तो जी। वाह, ओइसन हम बने घर आहन त। अरे, ओइसन में जोहार ले, जोहार ले। हमन तुंहर घर काबर आहन जानथस? काबर आहो जी? हम सुने हन, हाँ। तोर बहिनी ला बइठे हे कहिके। वाह, ये एकदम सही बात ला सुने हो सगा। हमर बहिनी ल केहो ना। हाँ। बइठे हे जी। बइठे हे। बइठे हे रे भाई। त उठ के रेंगथे त नी रेंगे? हैं? तोर दिमाग खराब हे। ये सगा। ओए। ते सोचत होबे हमर बहिनी ल कानी खोड़ी होही कहिके। हाँ। काम बुता कर डारथे। काम बुता कर डारथे जी। तो जी। बात अइसे हे सगा। हाँ। हमन तोर बहिनी ला देखे बर आहन जी, देखे बर। देखे बर आहो जी? हाँ। अरे बढ़िया करे सगा, तुमन ही करे हे राम, मैं कका ल बलात हंव। ले बुला। हाँ, हाँ। ये कका हवस का गई? ये कका। ए हा काबर चिल्लात हस रे? बने होगे संघर गे ते। का बात हे बाबू? कका। हाँ। हमर घर सगा हे। सगा हे? हाँ। देख बाबू, अतिथि देव भव कथे। हाँ। घर में सगा मेहमान आ जथे ना, हाँ। तो बइठे उठे बर देना चाहिए। ओहो। भाव भजन करना चाहिए। अरे मोला बइठे म घलोक नइ दे हो का? पगला लइका अस रे। चल का भीतरी। कहाँ सगा हे, कोन हे, काबर आथे, कइसे आथे? ये दे सगा वाला। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। सगा, आप मन ला पहचानत नइ हों गा। हमन ह मुरमाड़ी रथन, मुरमाड़ी महाराष्ट्र। अच्छा, मुरमाड़ी रथो गा? हव, हमला हेमलाल भांटो भेजे हे, तुंहर यहाँ बइठे लड़की हे कहिके। अच्छा, वइसे सही घर में पहुंचे हो त अकेला आथो गा? अकेला नइ आहों, हमर गांव के सरपंच ला लाहों, सरपंच। अरे ला भइया घर तरफ ला। ले, लानत हों। ए भइया, इही घर हरे, अंदर में बुलाथे। अच्छा, इही घर हे, अंदर बुलाथे। हाँ। अरे चल भइया, अंदर बुलाथे यार। ले चल। अरे ये दिलीप। ओए। अरे, इही सगा मन ए का गा? हव, हव। इही मन ए ना? हव। जय जोहार, जय सेवा सगा। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। तीन चार ठन बइठे हमन ला पीढ़ा देव। सगा। ओए। हम तुमन ला पीढ़ा नइ देन जी। त का दुहू जी? कुर्सी देबो। ले बनही। ये दे कका सन गोठियाव। हव। अच्छा, ले सगा सुनाव गा। कुर्सी में बइठे हे ना? हाँ, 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 हाँ। उही लड़का हरे। अच्छा, उही लड़का हरे। हव, ए हमर गांव के ग्राम पंचायत के सरपंच हे। अच्छा, सरपंच हे। हव। हाँ, हाँ। एकर एक बार शादी हो गे हे। अच्छा। एकर एक झन छोटे से टूरी लइका हे, एक झन छोटे से टूरा लइका हे। मतलब दो झन लइका हे। दो झन लइका हे। हाँ, हाँ, हाँ। लइका मन छोटे छोटे रिहिस तब के ओकर माँ गुजर गे। अच्छा, अच्छा। हमर भइया हो जाथे पंचायत के सरपंच। हाँ, हाँ। पंचायत ला संभाले या लइका मन ला संभाले या घर दुआर ला संभाले। अच्छा। तब इही लोग लइका घर दुआर ला संभलइया ला बइठे लड़की चाहिए। अच्छा, लड़की तो है सगा, पर जो लड़की है ना, मोरो लड़की नो हे। नो हे। मोर पड़ोसी भाई के लड़की हरे, ओकर माँ बाप गुजर गे, हाँ। तो लइका मन मोरे घर में, मोरे आधार में रथे। जो लड़की कहाथों ना, हाँ। ओकर भी एक बार शादी हो गे रिहिस सगा। हो गे रिहिस हे। अब ना जाने ससुराल में का झगड़ा लड़ाई होइस का नहीं, लइका के तलाकनामा हो गे हे। ये तो बढ़िया बात हे सगा। अब उही लड़की हर हे सगा। ठीक हे। तो बात अइसन हे। कइसन हे? दोनों झन बातचीत करे में नहीं होय। नहीं होय भाई। लड़का अउ लड़की ऊपर हे। हाँ। अगर मन पसंद कर लेथे तो फिर बात ह तय हे। अइसे? तो एक काम करो, आप मन बैठे रहो, हम लड़की ल दिखा देथन। ठीक हे। अरे ये मंगलू, ओए। अरे सगा मन ला पानी वानी घला नहीं दे हो रे। भुला गेंव काका। कहाँ हे पार्वती, पानी वानी दिही? मैं दीदी ल देवात हूँ पानी। ये दीदी, ले नहीं, यहू घर में नहीं हे। ते कल नान्हे टूरी कहाँ जाथे, कहाँ नहीं, एकरो दउहा नहीं गा। ये दीदी हवस का वो। मैं जाऊं कइसे पनिया, हाय लगे जाए पनिया, मैं जाऊं कइसे पनिया, ओ लगे जाए, हाय लगे जाए पनिया, मैं जाऊं कइसे पनिया, ओ लगे वाह, पानी में गे रहे दीदी। हव गा। बढ़िया करे दीदी, बोरिंग ले पानी ला डरे ते। दाई जी, मोला काबर चिल्लाथस गा? काबर चिल्लाथे कथा दीदी, हमर घर सगा हे। दाई सगा हे? कका बलाथे घर तन चल। ले चल गा। काका। हाँ बेटा। पानी में गे रिहिस गा। अच्छा काम करिस बाबू। ये पार्वती। हाँ काका। हाँ तो बेटी। काय गा? बड़ा खुशी की बात हे बेटी, आज ऊपर वाले की मर्जी, आज हमर यहाँ सगा हे बेटी। दई, हमर घर सगा हे गा? हाँ रे लइका, वो सगा मन तोला देखे बर आए। मोला देखे बर आए। हाँ बेटी, एक काम कर, लोटा में पानी ले जा अउ भाव भजन करके आ जाबे। का होइस गा? अउ सुनत हस पार्वती, अगर सगा तोला पसंद आ जही, तो ये बात ला जरूर बताबे बेटी। नहीं, का होइस गा? हाँ दिलीप। अभी टूरी हा लोटा में पानी धर के तोला देखे बर आही। हाँ। तहूँ हा बने ढंग से देख लेबे। अउ पसंद आ जाही ना, सत्य ले बताबे मोला। अरे यार, अरे मैं तोला नहीं बताहूँ, कोन ला बताहूँ रे? अरे मैं तुहिच ला बताहूँ, ते बिल्कुल चिंता च मत कर। हाव, हाव। विदे, विदे आवत हे ना। अरे कहाँ आवत हे कथस यार? विदे गा। काला यार। अउ ये दे सगा गोड़ दे बर पानी नहीं मांग। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। ए भैया। हाँ दिलीप। तोर हिसाब से ए टूरी ह कइसे रही? अउ तोर हिसाब से कइसे रही मोर भाई रे? मोर हिसाब से ए टूरी ल देखथों, हाँ। अउ तोला देखथों, दोनों झन पूर के तैयार हो। अरे यार, तहूँ कुछ के कुछ बोलथस रे। अरे ते तो बइला भइसा समझ गेस। अरे लड़की मोला पसंद हे अउ लड़की ला पसंद हे या नहीं हे पूछ सकथस। अगर नहीं कही ना, हाँ। यहाँ रुके से कोई मतलब नहीं हे बाबू रे। हाँ। अउ कोई दूसरा रास्ता देखना हे। अउ सुनत हस, हाँ। हमर जो घर के बात हे ना, सारी बात ला बताए के प्रयास कर, कोई बात ला मत छिपा। हाँ। अगर सगा ला जमही तो हव कही, या तो फिर नहीं कही। तोर पसंद ते मोर पसंद। ए सगा। हाँ, का बात हे सगा? हमर भैया हे ना? अच्छा। तुहर लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस। हाँ। ये तुहर डहर ले बड़ा सुंदर बात हे सगा। महूँ लड़की ल पूछ लेथों, हाँ। फिर बात ला आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे, पूछ ले। ये पार्वती। हाँ काका। हाँ तो बेटी। का गा? जो कुर्सी में जो लड़का बैठे रहिसे ना, उही लड़का हरे बेटी। का होइस गा? अउ जो लड़का आए हे, ओकर दो झन लइका हे बोलथे, एला अच्छा सोच ले, विचार ले, हाँ नहीं मनपसंद के बात ला बता देते कहत रहे नोनी। काका। हाँ बेटी। ते कइसे गोठियाथस गा? मैं अच्छा बात ला कहत हूँ। सुनत हस काका? हाँ। त ये गरीबी ला जिहाँ देबे उहाँ जाए बर तैयार हे गा। वाह रे लइका, इही जबान ला सुनना चाहत रहेंव बेटी। हाँ गा। ले जा बेटी। ये ए सगा। ओए। अरे लड़का ला हमू ला मन पसंद हे भैया। तहू मन ला पसंद हे? हाँ। हमू मन ला पसंद हे। त अइसे करो। कइसे का? बिदा के तैयारी करो। हाँ। तहू कोई चीज लावो खा वाले हिसाब। अरे कम से कम मोला 2 दिन के समय दे रहते सगा। 2 दिन के समय? हाँ। मैं तोला सबो बात ला बता रहे हों सगा। हमन छोटे छोटे लइका मन ला शाम तक घर आवत हन कहिके बता दे हन। अरे, तहू मन बड़ा समस्या में पड़े हो सगा। हाँ। कोई बात नहीं हे सगा, कोई कुंवारी लड़की नो हे। नो हे। मन पसंद वाले बात हे। हाँ। ते बिदा ल कहाथस, मैं आजे बिदा ल देहूँ भैया। ले ठीक हे। ये पार्वती। हाँ काका। आ तो बेटी। काका। बिदा के बारे में सगा मन से बातचीत हो गए हे, तो बिदा करना आज ही हे। तो एक काम कर, तोर सहेली हे, तोर बहिनी हे, एमला बुला के ले आते कहत रहे। का होइस गा? ते कहत हस काका? हाँ बेटी। मोर सहेली मन ला बुला के ला लेथों गा? ले जा बेटी। हाँ काका, सुनो तो या बहिनी हो, आज मोर बिदा होवइया हे, बिदा करे बर आहू ना? ते आबे नहीं छोटी? पक्का आबे बहिनी ना? पाछू डाहर के दाई मन ला घलो नेवता हे, अउ ये बहिनी मन ला घलो नेवता हे, साथ में ये मोर भाई मन ला नेवता हे, ये पाछू वाले भैया मन ला घलो नेवता हे। देख तो या, मैं तो गोठे गोठ के मारे तोहरेच मन से भुला गे हों। मोर तीन झन बहिनी, बुला के लाते साथ में पक्का जाबे ना? पक्का आबे छोटी? आइए सुखमती बहिनी। कइसे करा दे रे, अब भी आ तो। ये मन ला जिंदगी में नहीं उतरे वो। वाह, तहू मन आ गे वो। ए बाप रतन भैया। ले खुश रहो बहिनी, खुश रहो। तुहरे सुरता ल करत रहेंव, कति जाना हे कहिके। आई जोहार ले भैया, जोहार ले ना। बहन के दुहूं त नींद ह पर जाही। कोई बड़े भाई ला जोहार ले कही भकली। त कइसे कथे ते बेटा? पाँव परत हों भैया कथे नोनी। ले खुश रहा कथों गा। इही मोर ले बड़े कथे। ये बहिनी। आई का हे ना? अच्छा होगे, सब बहिनी मन सकला गे। सुनत हस बहिनी, हमर घर सगा हे, भांटो होइया वा, जाव पाँव पल्लगी कर डरा। हाँ गा। आए बहिनी। ए, का हो गे? आई भांटो भीतरी में बैठे गा, चलो ना पाँव पल्लगी। आई चलो ना या। ले आ भाई। ले चलिया। आई पाँव परत हों भांटो। खुश रहो। काला वो? चाय पीबे का कथों? देबे का कथों? ए पाँव परत भांटो। खुश रह। नमस्ते समधी। मोला कहीं नहीं समझते। आई पाँव परत हों भांटो। अरे बढ़िया हे। आई का होगे? पाँव परत हस ते हो। आई हम परत तो परत हे भांटो। अरे तो बहुत कहा तो बढ़िया हे करके वो। आई ए भांटो। अरे का होगे? तोर साइड में काकर कमरा कुकुर रान परे हे? अरे, ये तोला कुकुर अस दिखथे रे अंधरी। अरे, ये तो मोर भाई टूरा हे वो। हाँ, मैं ह कुकुर हों, कुकुर। ए ह कहाथे, त ठीक हे, मैं कुकुर हों, त ए ह का हरे जानथो दाई ददा हो? ए ह कबरी कुतिया हे। ए कुतिया वो, ए कुतिया। आई, आई, धोखा होगे समधी। कबरा कबरा पहिरे हस, चुरु मुरु बइठे रे, त मैं कुकुर हे का कहि पारे? हाँ, अतिक पन मइनसे ल ते ह कुकुर कहाथस, त कुकुर ल भइंसा कबे। आई, धोखा होगे समधी। काय तुहर वो सगा मन सन लगत हो? समय देखना नहीं हे, चलो तैयारी करो। हाँ का? अरे ये मंगलू, अरे सगा मन खाना वाना खाइन कि नहीं खाइन पता लगा तो। सब खाय ल बइठे हे काका। अरे देखना ना। हाँ होगा। अब ये टूरी मन ला जल्दी तैयारी करवा। हाँ, हाँ, हाँ। ये समधी। ओए। चलो अभी तक तैयारी होवत हे। ले चलो, चल भैया, चल गा। सुनत हस पार्वती, आज मोरे घर में, मोरे आधार में रहत रहेस रे लइका। आज तेहा एक घर से दूसरा घर में जात हस बेटी। हाँ, काका। आज तोर कका बाप के मान मर्यादा ला तोला रखना हे। आज जेन घर में जात हस, वो घर ला स्वर्ग से सुंदर तोला बनाना हे। पति के कहे अनुसार तोला चलना हे। वहाँ छोटे छोटे लोग लइका के तोला पालन पोषण करना हे, अउ वो घर में तोला माँ बन के रहना हे बेटी। हाँ काका। पार्वती, हाँ काका। मैं तोला का ज्यादा समझाऊं बेटी, लेकिन एक बात कहना चाहत हों रे लइका। काका। हाँ बेटी। त ऐसे का बात कहना चाहत हस गा? जेन घर में जात हस पार्वती, मरे निकलबे पर ते जिंदा मत निकल। ए काका। बेटी बिहा के सबे पठोथे। ले जा बेटी, ले जा। बहिनी ला आज पठोथे हाँ। ऊपर छावा हे उच्छल मंगल। भीतरे भीतर मैं रोवा। मत सुरता रखे ना बे बहिनी। मत रो ना बे। तैं पहुना होके आज ले हमर बर बहिनी पहुना।